अभी कहाँ मन मरले बाड़ू? अभी तो गहकी नहीं लन का गहकी गहकी करतनी जी आवत उधार ही लेबे आवत हाथे चुका मुंह लेके आ जाता टे उधारे खाए। हे तरी बोल तू ते सुधीर खरवारे को बोल तनु कर दुकाने के उल्टी हो गइल पलट गइल ह। चलो तनी को सामान दो त हमरा के। पलट गइल उल्टी हो गइल कोनो मतलब है उधार खियाओ त ठीक बाड़ू आ बेकार खियाओ त उल्टी हो गइल त ठीक भइला ई कोनो मतलब है? आज उधार कल नगद होगा ना सामान दो चलो। क्यों होगा हम नहीं देंगे उधार। चलो दाओ दो एगो दाओ सामान हो ना चलो। का चला चला कइले बनी पैसा ले बनी नु चली दे तनी सामान। दुकान चलावे वाला आदमी हमेशा अपना गादा पर बैठा रहेला गादा ना छोड़े के चलो। हमरो बुझाता हती चुकी से दुकाने चलावत तनी। अरे चलो ना तब का कहि त बहुत प्रॉब्लम बनी हम हो। बोली कबे चिल्लातनी का सामान चाहिए? अरे हमर बाका भैया के लइका नु हग देले बा। एगो हगी चाहिए हमरा के। एक के बार हग देले बा ई नखे कहे आवत कि हगिस दा तो हग देले बा त का कहि कि मुति देले बा। आवत तेरा लोग सब घर के स्टोरीए लेके दा एगो दा पैसा दा। पैसा नहीं खिले कई बाद में दिया ई त जा हगले बनू त हाथे ले का छ निकल आई जैसे जा। अरे होता ना जेकर खैनी ओकर देना तो उधारे हम काहे टेंशन बड़ू। आज तक दे तनु खाता बही सड़ा तटे कह देले बड़ा का देले को 1000 तो सट गेल त नया बनाला खाता बही। एक हम अब दुकान में बैठा तनी मरद के हमरा सीधा बना के उधारे ले जाके ढेर खा ले लोग। जा द भौजी ना हो द कल पैसा दे अरे दे जा ऐसा भौजी कहे वाला हजारों को देवर आवत लोग। ओ हो तो ना देब उधार नु तो तार पैसा हम ना देब जितना बाकी बा। इतना बंजोरी बचियाई मां ठीक अपने मर्द के बुलाओ तनी सुनता नहीं भी खाना खतरा नु बुलाओ तनी 2 मिनट रुकी। काहे खाती आज बताए खाती आज ये हिसाब करवाई झूठो के काहे का झगड़ा लड़ाई करबू दना कल पैसा दे देब हम। ये कहाला कि मर्द हमार सीधा बाटे त ढोढ होके खूब खैनी जा खूब एथी हो गइल अब उधारे ना दे बाबा से हम दुकान में बैठे। ओहो तोरे तो कने से त खा के हम उड़ा गइल बनी ना त हिम्मत पता दे दी ना हिसाब करके दे दी हमार पैसा। जा तो भौजी हो द रह दी जाई भौजी कहे वाला ढेर देवर बाड़न जा। अरे कल पैसा दे दो ना सोनी जी हई देखा तनी देखी एगो तो पहले के हिसाब नहीं की करवा उतना बा देखी उधारे आई वाला हगिस बाने। ए उधारी का खाता बंद हो गइल बा। खाता बंद हो गइल बा। आधार खाता बंद हो गइल भैया। हमार चालू खाता बा। हमरा बोले माफी चाहता नहीं अब एकर बेसी हमारा उधार हुआ खिया घर समर्थाय नहीं खे नहीं खे हमनी के नहीं के अपने घर से पूंजी लगाई जा और उधार खियाई जा सारा दुकान खखरी कर दो उधार लेके मर देत रही ना ले तो जा 2 दिन खाती आते तो जा 2 महीना तक मन देवे के मन रोड नहीं के कर पत्नी अकल सीख ली कि ये फोकट में देता हो जाएगा पैसा ना ले बजा। कहिया ले बजा कुल तो कनिया भस जाइता अब अभी हमारे गनी के पैसा तो हम लोग डूब जाता। ई मरहु का प्लान बनाने बनी का कि पैसा लेके चौपट मार की बता तार बाबूजी ने देखा अच्छा की लड़का को सुना तार से मर जाई हंस तार से तो हंसता हंसता का करो कोनी हंसी बंद कर दी। ठीक बात है जाई बाबू अब भैया हम झगड़ा नहीं करेंगे तू जाए हमनी का ए उधार भैया हमें के होगी चाहिए तो चाहिए। हम दुकान बंद कर देबू मंजूर बा लेकिन आज के बाद हकीस का एगो माचिस के तिल्ली ना उधारे जब निकली ना दे बजा 3267 रुपया हिसाब हो गइल बता तो उस सपना में हिसाब कर रखल रे या चालू खाता चाहे बंद खाता कर दियो जा। भैया के पतोई हो केने बरियारी सुनी पतोई हो के दुआरा पे आ जाई मांगे रे बाबूजी ले पैसा भी जानत नहीं की मेहनत से दुकान सजाइले बानी ना कि उधारे खिया ओहो रिकॉर्डिंग कइले बाड़ू का के हमरा के उधार देले बाड़ू रिकॉर्डिंग हां जरा बतियो तोरो यही से कहत रही कि पहले साइन करवा ले इतना साइन करवा ले बनिया नीचे विशाल दुबे कभी आ जाता रे ए भौजी एगो चॉकलेट हमर भतीजा रोता होना गली में खड़ा होकर खा जाता खुद। अच्छा तू जा भैया हम फिर जाना ए पैसा तो हम जाके बाजार आज के बाद हमार तार हिसाब किताब क्लियर 3062 भइल बनू जीरो बैलेंस हो गइल हम जात नहीं 3262 रुपया 1 रुपया ना देबे 1 रुपया ना देब तो हम लोग के हगिस देबो तब जा कहीं पैसा ऐड करके देबे त काल भले दे दे तू बढ़िया बतीबो बड़े भी बतिया होता नहीं। ए दे दो सुनी दे दे तनी बराबर इनका द्वार पर रो जाई कैसे बजा दे खाता भाई कुल लेके जाई ना तो बताओ त लजा तू जैसे जाई कर हम क्लास जा में तनी अब लेकिन अब उधार कति मत हो चलो ठीक बजे कर लिहनी ओकर दिहनी ने तार देम ना भागत नहीं हम तार बाबूजी यहां गहूं बेचल बन तहेले कट जाई कट जाई हां कट जाई कहला से कट जाई मार के कोई लपट खरा कपार फोड़ दे हम ठीक ना ज्यादा भाई बनी सीधा कर सब के एक को पूंजी लगा लगे के हतरा दुकान ए हाला मत कर गर्मी होके लागल एही ले चले जाके सबके उधारे खिया के सबसे निमन बानी खातिर नु सब खइला के निमन आजकल दो त ठीक बा ना दो त खराब बा। अरे देहात में दुकान उधारे पर चलेला तो उधारे पर चलना हम सुन ले बानी तो सब जा के बटोरलो जला लचको पर ने बैठ के रहे तो चुप हो जाते दिए डेरा लौ लेके मार कर तो दे दी हम चला मांगे चली दुकान चला मिला
हम दुकान चलाई अब कल पहले के भर लिगा घूमिए तू ही ठीक बा छोड़ है बेटा जी कितना तू बोलत कर मिला के हां खाली रौरा गहकी के मन सहका के धइले बनी कि आज उधार ना खिया न त कल नगद लेबे ना आइल जा गहकी भगवान होले हमरो पता बा भगवान हो तो हम का हम लोग के गाड़ी देता नी पैसा तो दे ए जमारू डबल बा डबल का डबल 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 का डबल का डबल पैसा डबल का कहला ए दादा खाई जाला डबल हमार पतोहिया खाती है खूब एकरी डबल हम सुननी एक दिन लड़के बाद लेके गए पूछली बबुआ का रे त डबल हो ओकरा आगे वाल लेके बुझा दी का कह लो हां डबल जाके पूछ के लिखवा के या पतो एगो पतो ले पर लिखवा के ना हमें देखी कहीं लौकत आउ चीज जन बोले बड़ी खाता ही त डिब्बा देखले हो कम सामान देखले हो कम कुछ देखले हो कम नु हां कुछ कौन चॉकलेट के डिब्बा चाहिए कौन का चाहिए देखले हो कम नु हमारा लौकत हमें लौकत का देखी बोला अरे दीवा में देखा के तू सामान लौकता पगला देबा तू मदद नहीं ना पगला गेल बनी का हाल ई तो एक अगलन संकावे खातिर डबल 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 का सिंगल बा डबल अब ये नहीं बुझात नु बल्ब चाहिए जलावे तो वाला हमनी लोग दुकान पे मिली डबल दू जना बड़ा नु तोहरा दुकान पे मिली डबल ई का बोलत हम सब लड़का सुन सुन के हंसत तरसे तो ई का बोलत हम जी अब हंसे के समय ही नहीं तो हंसे से ना तो का करिए सो डबल तो हम जल्दी जाए पैसा दे दे अरे तो तारा ने डबल सिंगल लौकता कता हूं काम केने बा है में और के ने देखी हमरे 1 2 3 लागल बा परेशान है परेशान गाड़ी पहुंच तो जा पहले क के ह तब भी हाँ? जानी पटल अच्छा बाकी का हम आगे पूछ के आओ तेरी पोतोहिया लिखवा के हम पूछ के आई लिखवा ले उधार ना मिली तोहरो खाता बंद बा हां उधार ना मिली उधार बंद ना जी ना उधार ले जी कोनो बात नहीं के आज नगद कल उधार सब जना आवत रहो उधारे लेबे सब रौरा कमी से होखता अरे उधार ना देबो तो दुकानिए ना चली ज्यादा कुल भारी लागे तो सामान मानू तो उठा के असही सबके दे दी दुकानिया खाली हो जाई तो उधार बटन छूट जाई पैसा तो बाजार कर जाएगा हमरा पैसा दा पहले ना जाई विशाल के घरे जाई आ आवत रंग का दे का मांगत रंग ई का दे हम सांझी के सामान लेके आई तो जाई नु उनके घरे पहले जाई तो सबके घर के हिसाब करवा के पैसा लेके आ आ गई नहीं का ले लो लिखवा के का लेबो हमरे याद बा का डबल चंपरास अच्छा डबल चंपरा डबल चंपरास डबल ना कहला डबल कहला अच्छा डबल हम लोग तो ना हो ये है रुक जा ए रुकी ताला खुली पहले खोल दे। रेट बताई हम खोल दे बकरा के पता लिखल होई अरे रुकी ना थोड़ा का शीशा बा एगो तो पैसा ना रुपया देवा हम उठा के सब जना सब लोग अभी तो एक के संग एक फ्री बा रुकी पहले पैसा दी बताई पहले समझा लो 290 रुपए दाम 290 रुपया पहले दी एक भाई फ्री में मिलता है में अच्छा फ्री बा हां अच्छा दो अच्छा 310 रुपए लिखल बा 20 रुपए छूट बा अच्छा हाँ। कितना तो देवे पड़ी 290 को 300 रुपए में 10 रुपया कम 300 में 10 को हां ठीक है दा पैसा तो हम दे दे नु ना ना ऐसे ना दे करत करत तो सब लोग देता ही रह जाता दे के ना बबुआ जे खाला उहे हो गेला जे लेला उहे देला जे लेबे न कर दी का उधार देवे भर चाचा अब समझाए नहीं कि हमार हालत खराब हो गई बा बिना दुकानदार धारी के ना चली बाबू तो ना चली तो चंपरास खाई को आई पतो ऐसे कि बंद कर दे तो तोही के ना हम अपना खा लेती अपना तो खा अपनो खाती बंद कर दी चंपरास खाई सपना देखत नहीं इतना नोट के ठिकाने ना छोरी में कुल तो खेत घर पतो बेटा के नामे कर दिल बाड़ो ये नु ए तंजीबा जब पैसा ले कहियो तो सानी के मिली सानी के जाना कदर का बुढ़े वाला तर दिमाग खाए रख दा ले ले दा ना दा ले अब हमरा उधार ना दिए ए चलो पैसे वाला के पैसा ना चिनेला बना ले के हमरा उठा दुकान बंद होई उधार चलो ना दुकान बंद होई बाजार जाए बा सारा जन उधार अब और सही कोनो जना उतर लोग चाहे दुख लगे चाहे सुख लगे लगाई और फिर देखो तू गाड़ी ठका पर बैठ जाए की गाड़ी जाता इसे तो चली बाजार में रोज जाई नमस्कार प्रणाम हम राधा श्रीवास्तव सब भोजपुरिया समाज के ताहे दिल से गोड़ छू के गोड़ लागतनी आ देखी जा उधार दिल कोनो भारी बात नहीं है जे नगद लेला उधारो ढूढ़ेला लेकिन ओकर कायदा होखेला कि आज लो कल पैसा द ना देव जा त कैसे दुकान में लगाई कैसे दुकान आगे बढ़ी जैसे जबरदस्ती बतिया तो हो ना हो हाँ जैसे यहाँ के जबरदस्ती बताते जा और जौन गलती हुई माफ करब जा सॉरी और प्यार आशीर्वाद सब टीम पे बरसैले रखम जा लाइक सब्सक्राइब करब जा घंटी दबाई जा आगे बताइए हां कैसे जबरदस्ती भी बतिया तो हन
कि ले ले पानी देबो ना करब अब कहिए से पैसा नहीं खन दे मारब लेकिन रोहू ना देबी कोनो बात भई तो ऐसा मत करी आ दुकानदार के उतने उधार मांगी कि ओकर दुकान चले ऐसा मत हो कि नहीं ओकर दुकान खकड़िया जाए उधार हुआ सब। नमस्कार, हम विशाल दुबे पूरा भोजपुरिया समाज के गोड़ लगा तनी। और सही बात में भाई, जहाँ उधार खाता रह अगर उधार हो जाता तो ओकर पैसा दियल बहुत जरूरी बा, न तो काल अगर उ सामान ना ले तो ओकर दुकान भस जाई। आ जब दुकान भस जाई तो हमार बड़का भैया के लड़का हक गल बा तो हगी कैसे मिली रहे सब बताई जा। यहीं से दी विदाई, अगला वीडियो में फिर से मिलल जाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज। तो भाग जाओ लेके जाता नहीं उधार ही हम। हाँ जा बाबूजी की दुकान समझ ले बड़ा।